ये देया अति प्रसिद्धको जात्रा जनबाद्य जात्रा वंगो बुधबार निसे न्यागुदु दे दश चैत्र शुक्ल अष्टमिया दिन निसे जनबाद्य जात्रा न्याइगु ख तीनधारा पाठशाला जमल न्यागु र जात्रा नापाङ्गु दि असथेंका अस्नहे या न्याको गु ख उखनुहे नुम राष्ट्रपति रामचन्द्र पौडेल जनबाद्य दर्शन यागु ख चैत्र शुक्ल पारोया दिन निसेहे दरबार मार्गे चंगु तीनधारा पाठशाला जमले स्विनिकु ताहकगु गुतजाया र तेकी गुज्या न्याकी गु ख सी बेट वो खिपया भाली र तेकी गु ख रथ निर्माण व जात्रा नीति मागु सक्ता खर्च गुथि संस्थान याइगु ख चौलाथो अष्टमिया दि खुनु केल त्वाया जनबाद्य रथे बिचाकी थुङ्का जात्रा सुरु जुइगु ख रथ जात्राया नीति ये महानगरपालिका रुट निर्धारण यागुदु न्यानो तक्क न्याइगु थुगु जात्रा ये देया थिथि त्वाले चाहिकीगु परम्परा दु अतिहे छ थ्याक न्याइगु थुगु जात्रा लगमे थेंका अनया मासीमा चाहिका वया कने खुनु जनबाद्य या त खतेतया केल त्वाले चंगु देगले देव विराजमान याकी थुङ्का जात्राको चाहिगु ख